एगो अच्छा पड़ोसी के गीत। प्रभु यीशु जी कहानी एक बतावल है। प्रभु यीशु जी कहानी एक बतावल है। पड़ोसी तहार के बा दुनिया में। प्रभु यीशु जी कहानी एक बतावल है। पड़ोसी तहार के बा दुनिया में। पड़ोसी तहार के बा दुनिया में। डाकू कर दिहल उनके घवाई कहानी भैया आगे के सुनी। डाकू कर दिहल उनके घवाई कहानी भैया आगे के सुनी। प्रभु यीशु जी कहानी एक बतावल। प्रभु यीशु जी कहानी एक बतावल। पड़ोसी तहार के बदलिया में। घवाई हो गए बड़े व्यापारी वही रास्ता से लोग जाता आवता देखी कैसे। एगो अइले हमारा ही उता भइल ना सहाई। एगो अइले हमारा ही इता भइल ना सहाई। देखी भैया एगो राही वो रास्ता से अइले लेकिन उनका सहाय ना भइले। दोसर अइले एक राही उता मुंह फेर के जाई। दोसर अइले एक राही उता मुंह फेर के जाई। कहानी भैया आगे के सुनी। प्रभु यीशु जी कहानी एक बतावल। तो प्रभु यीशु जी कहानी एक बतावल। पड़ोसी तहार के बदुनिया में। देखी भैया एक जना आइले दू जना आइले अब तीसरा का आदमी कैसे उतर। तीसरा आदमी एक आइले तीसरा आदमी एक आइले उन पर तरस कैले उन पर तरस कैले। ले जाके उनके वैद्य से देखवल। ले जाके उनके वैद्य से देखवल। कहानी भैया आगे के प्रभु यीशु जी कहानी एक बतावल। प्रभु यीशु जी कहानी एक बतावल। पड़ोसी तहार के बदुनिया में। प्रभु यीशु जी कहानी एक बतावल। पड़ोसी तहार के बदुनिया में।
प्रभु यीशु जी कहानी एक बतौल, प्रभु यीशु जी कहानी एक बतौल, पड़ोसी तहर के बदनिया में, पड़ोसी तहर के बदनिया में, प्रभु यीशु जी कहानी एक बतौल, प्रभु यीशु जी कहानी एक बतौल, पड़ोसी तहर के बदनिया